ने उन्हें के फासाइणो कीअं आहे, उन्हें के क़त्ल कीअं करणो आहे, उन सां वेहणो कीअं आहे, पोइ तव्हां असांजे हिन मुआशरे जा, तव्हां असांजे हिन समाज जा बदकिस्मत जाहिल इंसान कंहिं न कंहिं तौर तरीक़े सां उन सां, उन जे ख़ानदान सां, उन जे कबीले सां जहिड़ो करणु शुरू थी वेंदा आहिनि। हिन बदकिस्मत मुआशरे में जाहिलनि जे जहिड़नि में तालीम याफ़्ता इंसान क़त्ल थियनि था। असां नथा चाहियूं जो को आम पढ़ियल लिखियल या अनपढ़ियल इंसान क़त्ल थिए। क़ुरान मजीद में अल्लाह तबारक व तआला हिकिड़े इंसान जे क़त्ल खे क़त्ल नास जमीआ कोठियो आहे, त कंहिं इंसान हिक इंसान खे क़त्ल कयो गोया कि उन इंसानियत खे क़त्ल करे छॾियो। ऐं जेकॾहिं को इंसान कंहिं इंसान खे क़त्ल थियण खां बचाए थो पियो त क़ुरान मजीद में अल्लाह तबारक व तआला अहयन नास जमीआ उन लाइ कोठियो आहे। इन गोया के पूरे इंसानियत खे बचायो, यानी इहो इंसान मोहसिन इंसानियत आहे जंहिं हिकिड़े इंसान खे क़त्ल थियण खां बचायो, हिकिड़े इंसान खे क़त्ल थियण खां बचायई। अहयन नास जमीआ गोया के तमाम इंसानियत के क़त्ल थियण खां बचाई। हाणे इहो इंसान मोहसिन इंसानियत आहे। तव्हां असां वटि जाहिलनि जे झगड़नि में पढ़ियल लिखियल माण्हू मरनि था पिया। अहिड़ो थी पियो मार वञी डॉक्टर खे, अहिड़ो थी पियो जाहिलनि जो जहिड़ो आहे क़त्ल कर वञी इंजीनियर साहब खे, अहिड़ो थी पियो मार वञी प्रोफेसर साहब खे, अहिड़ो थी पियो क़त्ल कर वञी वकील साहब खे। यानी जाहिलनि जे जहिड़नि में तव्हां असां वटि तालीम याफ़्ता मोर मरनि था पिया। उहे तालीम याफ़्ता जिन जे तयार थियण में बि साल लॻनि था, उहे तालीम याफ़्ता जेके तव्हां असांजे हिन मुआशरे खे बदिलाइण जी कोशिश में, उहे तालीम याफ़्ता जेके तव्हां असांजे हिन समाज खे तब्दील करण जी कोशिश में, डॉक्टर जो कमु छा आहे, प्रोफेसर जो कमु छा आहे, वकील जो कमु छा आहे, इहे तव्हां असांजे मुआशरे जा मोहसिन आहिनि। अहिड़ा तालीम याफ़्ता इंसान क़त्ल न आहिनि कबा, उन्हनि खां फ़ाइदा वठिबा आहिनि। क़त्ल त आम इंसान जी इजाज़त न आहे, पर तालीम याफ़्ता इंसाननि खां फ़ाइदा वठणा आहिनि। डॉक्टर उन जूं ख़िदमतूं हासिल कबियूं आहिनि, प्रोफेसर है त उन खां सिखबो आहे, वकील है त पंहिंजे मसइलनि जे हल लाइ उन वटि वञणो पवंदो आहे, इंजीनियर है तो वो तव्हां असांजे समाज लाइ जाखोड़ कंदो आहे त इन समाज में कीअं तब्दीली आणिजे, इन गैर तरबियत याफ़्ता समाज खे कीअं मुनज़्ज़म बणाइजे, कीअं उन खे दुरुस्त बणाइजे। इन जे करे क़ुरान मजीद में अल्लाह तबारक व तआला वाज़े हुकुम ॾिनो आहे, वला तनाज़ऊ, पाण में न विढ़ो, पाण में न विढ़ो। क़ुरान मजीद तव्हां असांखे हेड़नि फसादनि खां रोके थो पियो। हिकु तरफ़ तव्हां असां पाण खे मुस्लमान बि सॾरायूं था पिया, ॿिए तरफ़ पाण में विढ़ूं पिया था। हिकु तरफ़ पाण खे मुस्लमान सॾरायूं था, ॿिए तरफ़ पाण जहिड़े इंसाननि खे नाहक क़त्ल बि कयूं था पिया। पोइ मुस्लमानो तव्हां असांखे सोचणु घुरिजे त असां मुस्लमान न आहियूं, बराए नाम मुस्लिम हूं, जो असांजो नालो मुस्लमाननि जो, असां मुस्लमान हुजूं हा त क़ुरान चए थो वला तनाज़ऊ, पाण में न विढ़ो। जेकॾहिं मुस्लमान हुजूं हा त इंसाननि खे क़त्ल थियण खां बचायूं हा। क़ुरान अहयन नास जमीआ जो दर्जो ॾे थो पियो। वाकई जेकॾहिं सही नमूने सां मुस्लमान हुजूं हा त क़ुरान हिकिड़े इंसान जे क़त्ल खे क़त्ल नास जमीआ कोठे थो पियो, त इन हिकिड़े इंसान खे क़त्ल न कयो बल्कि पूरे इंसानियत खे पूरी क़त्ल करे फिटो करे छॾियो। इन जे करे तव्हां असांखे क़ुरान मजीद जे तरफ़ अचणो पवंदो, क़ुरान मजीद जे तरफ़ अचणो पवंदो, जेको तव्हां असांखे झगड़नि खां रोके थो पियो, जेको तव्हां असांखे जहिड़नि खां रोके थो पियो, जेको तव्हां असांखे फसादनि खां रोके थो पियो।